त्योहार मनाते हैं तो अपने सरना पूजा से, सरना माँ से, स्वयं के धर्म से आप पूजा पाठ कराइए, क्योंकि अपना स्वयं का धर्म बहुत महान है, बहुत ही शक्तिशाली है। आज जिसके घर में घर पूजा, साथ साथ में झंडा गाड़ी, साथ शक्ति झंडा गाड़ी, और आज तो बहुत ही अच्छा सुखमय जीवन व्यतीत कर रहे हैं और अच्छा महसूस कर रहे हैं। इसलिए अपना धर्म, अपना समाज को समझने की ज़रूरत है। तो चलिए, हम लोग सभी मिलकर यहाँ आदि प्रार्थना करेंगे। जय सरना, हे चाला आयो, जोर से बोलो, हे चाला आयो, हे चाला आयो, हे सत धर्मेस, हे आदिशक्ति, एम होरमम मिलरार की अक्कुन पुना एड़पा पूजा ननर की डंडा कट्टर की बिल्ली, धरम बिल्ली नगार की एम अक्कुन चाली नू पुना झंडा चाली नू स्थापित नना लगदम, गड़आ लगदम। एम्है गुसन बरय चाला आयो, एमा गे आशीर्वाद चिअय और लोकेश उराँव, कलेश्वर उराँव, बुधनी उराँव, ईर गे ख़द्द ख़र्रर गे बढ़िया से रओर अन्ने झंडन ती आशीर्वाद चिके। जय सरना, जय सरना, जय सरना। धरती आयन गोड़ लगे। जय सरना। और जय सरना। ओन होरमर एरा, इन्ना सीधा एक मल्ला। एक मल्ला, सीधा। जय सरना, हे चाला आयो, एम होरमाम धरती पूजा ननर की अक्कुन एम सरना झंडन चाली नू स्थापित नना लगदम। एम्है अर्जी बिनतिन मेना और एमा गे सुख शांति चिके। दृश्यमणि उराँव गही एड़पा नू शांति चिके। तीन बेर किर्ता। किर्ता, तीन बेर किर्ता। तीन बेर, तीन बेर। तेंगा चा, तेंगा चा, तेंगा चा, तेंगा चा, तेंगा। हाँ, ठीक है, तो। हाँ, हाँ, तेंगा चा। ओके। तीन बार जय सरना। देखिए।